सुब्रह्मण्यस्वामीसहस्रनामं बहुदीये ॐ बहिप्रदाय नमः ॐ बहिुदाय नमः ॐ भगवत्पानुदनुन्बुधाय नमः ॐ भ ेनाय नमः ॐ प्रिरेशयाय नमः ॐ भगिभाग नमः ॐ नमः ैतविनाशराय नमः ॐ बेलद्वाराण्डरालगाय नमः ॐ बहुच्छराय नमः ॐ बाळा नमः ॐ बाळा य नमः ॐ प्रगीतशेष नमः ॐ प्रगीतनवे नमः ॐ भाव्याय नमः नमः ॐ भवनासाय नमः ॐ भप्रियाय नमः ॐ भक्तिकम्बाय नमः ॐ भयहीराय नमः भज्ञाय नमः ॐ भक्तसगप्रियाय नमः ॐ भक्तिमुक्तप्रदाय नमः ॐ भोगिने नमः ॐ भगवते नमः भाग्यवत्तदनाय नमः ॐ प्राजिष्णवे नमः ॐ पावनाय नमः ॐ भ पराक्रमाय नमः ॐ बोधिदाय नमः ॐ भोजिकृते नमः ॐ भोक्त्री नमः ॐ बोधात्मने नमः ुलीश्वराय नमः ॐ भवौगाय नमः ॐ भाग्यकृ नमः ॐ वेषजाय नमः ष्ठाय नमः ॐ भवोद्भाय नमः ॐ भवदावप्रशमनाय नमः ॐ भोगवदे नमः ॐ भुजभवनाय नमः प्रदाय नमः ॐ राञ्जिनासाय नमः ॐ भनुमदे नमः ॐ बहुवनाचर्याय नमः ॐ भोरिभोः प्रदाय नमः ॐ भद्राय नमः